जा सबूत मिल गइल। अब का लाज लगता है। लाज का लगता, अब हम सबूत दे देनी। अब का जाए दो सुना फेन सनीचर के ये द बिया फई के दिन जाए के कहता त माई कहते ना बिया फे मान ह सुख के दिन जाए के। हां त बिया फेक त बाबू तू कब आइला रे बुचिया? जातन मैं से कहे दुकानवा में के ना मिली आ तू बाना लगा सैया मोरा धके कोरा एक रात में चांद के पार ले जाए। हेलो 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 खाली हेलो करत रहियो आ ई कबो पता लगा के कोशिश ना करेला नु का हम कब ससुरा से आइल बानी या कब एजा से गइल बानी। ठीक हां ए जे भाषा बनाओ तो भाषा हो हां भाषा बनाओ तो इतना धीरे बोला तड़ा हो बहिनिया जरिए का तू तो बोला मत हमरा से कह देनु मत बोलो। दिमाग ना खराब पनिया नहीं मिले का मन करता। ठीक है तू 4 दिन से जाइल बाड़ू कल फोन कर लियो कमाइल बानी कि नहीं खियाइल। तू सोचा का सोचा हम सोचत रही ना कि तू पता करत तड़ा कि ना तू हमरा का है मैंने पता नहीं करत मैंने बात सुन का तू आजकल केकरा से बतियाव तड़ा हमरा पता चलता के हम एकरा से बतियाव तरस बतियाई हमरा शादी भइला के बाद तू केका जुहिया से नहीं का बतियले। अरे पागल कसम खाता नहीं केहू समझ ना बतियाई ना भेल ना क्रिया खा हैं अपन हमारा तू अपन प्यार के क्रिया तहार प्यार के क्रिया अपन प्यार के क्रिया खातिर हम केहू से ना बतियाई ना। तो सुना ना आवा ना होई जे कहां बा पुरानका जगह बा। हेलो हेलो पुरानका जगह बा पो। अरे कहां बा आवाज सुनत नहीं खे पुरानका जगह बा पो। अच्छा हो जा इमिलिया के पणवा तो ओई जे हां ठीक है कनी कब हेलो सुना ना हां आवा आधा घंटा में ठीक बा ठीक है आधा घंटा में आवा हम लिया के आवा तनी जियो आइल भी आजकल। सुन ना हेलो हां कनी के हम जा तनी ओनी रह हम आ कुकुर के बोली बनम तो समझ जे के हम आगल बने नु। अरे ठीक बा जा तू ठीक नु हम आई माने ऐसे कम के चल बहरी टहल के आवे के का के देखो अब हम नहीं चाहत नु कि झगड़ा लड़ाई माने टोला महला गांव समाज सब जानू का के जौन भइल कुमारे पर बहुत ज्यादा हो गइल अभियो ओतिए घर के आदमी जानता उनके अभी हमरा के ओइसे नजर से देखेलन। ठीक ठीक बा हाला गुला ना होके चाहिए प्यारो भीतरे रही आ कोई जन्मो ना करी तो जियो के ना बताई म परिवार हैं जियो के ना बताई खाली संघवा लिया लाइम दूर रही होने रही तले हम तारे से मिल लेम गप दे। ठीक बा रखी नु ठीक बा रख जल्द ना आई लव यू बाग तो पुरान हो गइल कब का कहीं बोला ठीक बा रख बाय ठीक बा बाय टाटा कितना प्यार करेला अभी बुझाइबे ना करला हमरा नु के हमर बियाह भइल बा बियाह से पहले हूं ओतने प्यार बियाह बाद एतने प्यार कहां बिया जियावा बोकरा फेरा में जाई कसम पोट के लिया जे बाकी बताइम ना ए दादा हाला गुला झूठे हो जाई त हमर एकदम सत्यानाश हो मर्द हमरा के छोड़ दी त का करम ए दादा सही जे पहले ही सब कुछ कांड हमर जानता इनका हमन नतिया लइकवा गोइल बटू एकरा ये त ना मार मारित न कि का बात लावेला नतिया पढ़े जाता कि का करे जाता टुए टीचर में के मास्टर फोन कइला हमन की पढ़त लिखत हली नहीं कर आवता आ कलम किताब रखता चल जाता एकदम कहां जी कहो कहां चल देनी ए बुची जी रवा एगो बात हम कहीं खिसियाइम ना न का हो आय का हो अच्छा ई बताई रउआ कि जब से रउआ ई घर में अपने ससुरा से आइल बनी नैहर में तब से गोड़ घर में नहीं टिकत बहरी रहत। अच्छा ये भौजी तू बतावा ससुरा में तनी घर में रहते बता नैहर में आइल बता चाची से ता भौजी से ता सहेलिन से मिले ता जुला ता का हो जाई हो सूती घर में मिली जुली हमरा ओसे मतराज नहीं खे लेकिन हमरा ई दिक्कत लागता टेक। अच्छा ई बताई रउआ कि ओ जीवा बहरी जाता नहीं तनी हाँ हम बोलम बतियाम हमरा निक लागेला आए रउआ जानी ना कि हम आदमी बतियाले मेहरान खोजी ना ए भौजी का करबू हो जे बोला देता अपन हाथ गोड़ में जाके धइए लेता तनी दुख सुख बतिया आ तारा से बतियावा त नहीं खियो का बतियाई हो का हमार बोला तनी जी बोलला पर तब कहतनी कि हाँ बोलते नु बानी अब कतना बोली बताव कतना बोली ए भौजी खइलू हो हाँ खा लेले रनी कबे खइले बानी देखा तनी ओनिया जा तनी जेम ना तो तनी देखम तो तनी लइकवा के ओकरा दू तीन झपकन के जबड़ी त धराइम तनी त रौरा के करा के हो बड़का लइकवा के ऊ काहे खाती हो
ये ट्यूशन में के महटर फोन कैले रहन कहतवन कि अथी पढ़ नहीं रहा है ऐसे कि अथी टेस्ट परीक्षा ले आइल ओकरा में फेल आ गइल हा समझ जाई ती गुल्ली डंडा खेले के चक्कर में लइका ना पढ़ल सजी आय ए पे मारम त सब कोई कहे कि का कि मारता ही बिया मारब ना लइकन के डरावल जाला मार का डरावल जाला जी ओकरा मुअली के मारब नती खाए पिए के फिकिर नहीं खे गुल्ली डंडा उठावा तरन आ चल दे तरन एनिया से हैं नतियू के आवे कहां जाता रे पुष्पा करे अरे ने अरे कहां जाता इस एगो न एगो सहेली आवत ही रहत नी जा तोरे भी तयावत रही कौ दुआर पर बंद बा अरे तू साया के तात पहन ले बड़े रे भौजी के कहत तनी के फदा फदा गिर मत जाई अजी पुष्पा बुझी त आपन ना पिसीवा के लेके आ जाई अरे बा हमार गुलाबी रंग रे भौजी के लुगा हो भौजी के साया हो तो दूसरा पके साया हो दूसरा पके देखो क्या दे सामान्य रंग हां कहां जाता इस रे ए जी सुन ना का का बात बाजी पहले आवत त कुछ खियावत रहू अब खियावते नहीं खू का खियाई पहले त रखले रहत रानी नए नचर कनिया रही अब अब त बूढ़ पुरनिया भइनी त का खियाई जी अब गांव टोला के ननद के पूछता दे दो पानी लिया रुके पानी और गुड़ लेके आवत नहीं रुके का कहता इस रे चल ना तनी हमर पेट में मुरता है तनी हनिया सब मिल के कहां तोर पेट में मोरता तो दवाई मंगा ले अपना भैया ले ने घूस go रहे टूट म जावे एगो तागा पहन ले बड़ू त ठीक हो गया सोना वाला फिर आ गया अरे हेबा हमर नहीं के जाए के मन करत रे कौन यानु की का बोल कहानी की तनी चल ना पेट में मरता चल तनी मिली और चल ना काम बा चल अरे दादी चला इमिली और जाता हुआ थी हमरो मनवा त करते रहे लेकिन थी ना पावत रहनी संग ऐसे ना देत रहनी हां तू के लिए आवे के चल आई हो मैया तारा का ककरी हम ई को ना करम रे मी को ना करम पानी पियम जा तनी ककरी भेजवाई तारा खातिर ए हनी बज हनी पागल इसका हमरा जे बने बैठे ने हम तोरा चलते आ गनी जलिस कि ना ओने मत जोइन बैठ रुक जो तब तू जे रह हम तनी तनी कहां जतई रे देख पुसा पहिले लेखा धंधा मत करे तोरा बता देता नहीं त का करैले ने रे बता तो अरे पागल है इसका रे उ सब हम कहिए छोड़ देनी पागल तू सब करते ऐसे हमरा जल्दी आप जो हनी बैठे नहीं हमरा आखिर सोचा बैठ जो काम बाय थी बग जो अच्छा आ जल्दी आ जो ई का सक पकाइल भी हमरा बुझात नहीं हमरा फसाई ना लिया के होए नहीं है हां फिर मत बोला ले को से टिकारा के दादा यही तेरे पहले करत रहे बोला ले तेरे बतावत ना रे आ गांव में हाला देख फलाना के बेटी हो गेले फलाना के ढेरी गई रलिया माई के छोड़ा बना हम की बार गरस्तन करिहन त हां बिया तारा के यही पर खिस पर लगे हम पहले हम नहीं ना आ जा बैठल रही जाए अब के का करते कबेले टाइम देख 6:30 बजे आई बाहर बा आवो के देख ली तो का कही देता कि का बात बकाई अकेला जे बैठल भाई कौन हेलो अरे के है हेलो अरे छोड़ यार के है हेलो अरे मजाक क्वेश्चन ना कर रही है छोड़ ना कौन है अरे अरे पुष्टि पागल ही कहीं का कबल ढकल दी हैं आधा घंटा से जब बैठल बानी कबल है हम 10 मिनट से तो हम यही पीछे लुकाई रही कि तू का करत रह लुकाई रहे हम कबल भाई कभी कहां बिया कहां ना यावा लेट कर देली ओकर भौजी बैठा के पानी पियावे लागल उबा खाली बिया आइल बिया लेकिन बतैले रही कि ओकरा करे बसवरिया और खार करे बानी के रे पगली तारा तार के देखे का मन करत रहे हमारा देखे का मन करत माने हम माने कम हमरा ना मन करत हमरा आंख नहीं खे हैं जाना तारा पिछैया पहले पिछैया तो घुमा दे ना रुक जा बैठा ना बैठा जा बैठा कहां बैठी यार ओहो ई ना बुझाइल ह हम बोले होले खेत के आरी तो हे जा हमारा खातिर डेयरी मिल्क चॉकलेट लेके आइल बड़ा पहले त मिले आवत रहा त डेयरी मिल्क लेके आवत रहा याद देखो तो याद ना बोला मजाक ना वही उहे याद में जैसे हमारा के भुला गेल बड़ा जैसे जुहिया से बतियावत रहा ना यार ऐसा बात नहीं कि हम कौन सुनी की बतिया तू कहानी की बात ना तो हम देखो पेड़ ब्रिज तो बानी ब्रिज तुम झूठ ना बोली जया हमार समझ जा के जया हमार विश्वास टूटी उतना तारा हड्डियो टूटी ना सुना ऐसे मैं ऐसे तू मैंने काहे कहत बतलाओ तारा खातिर मैंने हम माने देह छोले बानी सब देह ता शरीर सब तोहरे न हटे हैं कहबो लगा ना गई ह एगो हम
हमार दिल अच्छा। ए जान होई तीनों तोहार। तीनों कहाँ से आगु रे? एगो हम हाँ। हमार दिल अच्छा। एगो तुम। अच्छा हाँ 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 तीन गो हो गइल। तीन गो ओहे चला ना जी आवाज आ जाई तो एकदम में ठीक करे लगी। ए हम जा तनी हो क बजरंग वाली बनतड़ा तर के चिन्हत नहीं का क्यों न बोले का है? अते अजियो दीदी को होजे ठाड़ा करले बड़े देख अरे कुछो ना अरे कुछ ना तो जातनी माइयो से कहे जातनी उनको रो ए बबी 500 रुपया ले ले है धर में 500 ले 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 सबको के चुमाले में नथिया तुरेला तो मर बाली तुर देला लेके गोइले भौजी के देखाई नु त हम देखो वो ना कोई नहीं है। तारा की जो अरे जा अब का कर जा जा हमार हम तो रजिस्टर पर दस्तखत कर दिल बनी अब हमारा कब फेरा बा जा एगो किस देलू नु जा बरा ये भगवान कहाँ पुष्पी अरे पुष्पी कहाँ खिलवड़िया गोइले दादा पुष्पी तू आज बड़ मिलवावे आ तू किने से गले रे केना से के करा के मिलवा रे पैखाना करन वाले पुष्पवा रे आइल बे ऊपर खाना करे कहां भी अरे कहां बिया हाँ। तोहरो घरे और हन जाई आ ऊ कर त खैरे नहीं खेबेरा देखा जाता नहीं कि ना ले बड़े हाथ मेरे झुमका ओकर ओका झुमका बा कहां ओका झुमका रहल ह यार से भेंट करतिया टिकरा सी हां जातन तोहरो भौजी ले कह हम कि मिलवावे तू गई रहू और हमर में कट सुन हमरा मत करे चल के पैसा देता नहीं देता हम नहीं पैसा अपन पैसा अपन भी रख हमरा के पैसा ना चाहिए ओह रे पुष्पा पिया तो झोटा का बर्तन देख हमर जे कबहू घात कइले बिया कबहू हमरा के बोला के ले कि चल ना बताइम ना बता देख बता देलो से दादा का जने को कैसे फंस गेल बा केनो हलही ने घरवा में तो कहीं तो नहीं निकाल दसन रे बुचिया निकाल दे रे बुचिया दा निकाली निकाल तो नहीं कहाँ गोर ले पढ़े नहीं के जाए के तोरा बुझात जन्मे त तेहु चौक जेबे जन्मे तो चौक जेबे का हो गेल बे पहाड़ का गिरल बा चौक जाई दादी हमर बोले ली बुढ़िया नहीं हन हती चुकी भाई देख अरे बात चला हाय के कर हमई अरे दीदिया के हरे दीदिया कहनु हां त हमारे भी कहां से आ गई कहाँ गिरैले रे नहीं खिसते तो पूछते नहीं खिस अरे पूछा तनी रे दादी हमार हम जानी तो केनो गिरैले उले रहले बे राही में तो पौले बड़े तो धइले रहले तो लेले बड़े सोना का भुला जे तो मरबो करी जानते भेंट नहीं करत ही यार से त मिलल हटे भेंट करते यार ले पगलाल बड़ू बियाह शादी जब हो गई बियाह शादी हो गई त काहे बोलैलुए जे हम अपन आंख से देखते रह हाय सबूत बाटे नु बोलाइयो कर के धकेला तो छोड़ दे आई हो रामा अब हम का करी ई त बियाह शादी खेलवाड़िया हो गेल आई ऐसे कर आई हो रामा ई एगो घर में दम कलंक के लगाई कला से रे ऊ के का कलहिया छोटकी कहती है ना तो यार ले पुष्पा मिलत लिए आते कहाँ रहा है देख चाची तोर बेटी कबो ना सुधर जाली हमरा के मत कुछ कहे कि हम गए लेके हमरा से जा हमर भजा से के पूछ कहतिया कि चल जा ओने हमरा पेट में मरत त करे चल ठीक बाटे आ ओने बोला ले बिया टीका रख के बता तो तब ते का करे गोले ले लिया करे ओका शुरू साथे तो का गोले बता दे अरे तू आ करे से हमरा के छोका के डर लागत रहे ओ ये मैया अरे मैया आय तोर तोर कान में करे तोर है कानवा में करे कानवा में करे पहले बताओ रे केव ना अपना यार भाता ले मिले तो तोरा भातार खोजल में तोले पेट नहीं के भरत गजा बतिया त सब का कहनी रे करबे गज बतिया तनी हमरा गिर गो तो सोना भुला गेल ऊपर तो तू अच्छी गले बड़ी से ते ना सही सही बतेबे हाय हो झूठ बोलत यार टिकरा ले मिले गोले है कौन टिकर कौन ले तोर झुमकी झुमका ले तोर बहिनिया दला से ले पकड़ हमरा से मत कहिए जल्दी सा अच्छा तब पलंग ये पे गिरल चल पलंग पे गिरला बोलाई छटकी के जी यही खातिर का बेचैन रही ए भौजी का भैया कसम खाता ने अपना मर्द कसम हमरा के ना बतल रही हमरा के धोखा में लेके गइल रहे ए सुनी अपने तो ओइसन बानी हम नंदियो के बनावतनी का चाहतनी कि जहां गइल बड़ी हुआ सब तुरंत लबट के जा कौन जिंदगी में हमरा के ना छोड़ी हंसे लगे मार पता छड़ वाली फंगते रहलू आवा तो वो अभी अथी करे खातिर चली जी रौरा चल माई हमार